रायगढ़ जिला के पुसौर विकासखंड के तहत में ग्राम पंचायत कोतासुरा सरपंच श्रीमती सविता रोमांचल मालाकार के द्वारा में ग्राम पंचायत भवन एवं माध्यमिक स्कूल एवं प्राथमिक स्कूल में 26 जनवरी गणतंत्र पर्व के झंडारोहण ल किया गिसे, जहां 26 जनवरी गणतंत्र पर्व के उत्साह में स्कूल विद्यालय प्रांगण ठउर ले छोटे-छोटे ननिहाल विद्यार्थी मन ग्राम कोतासुरा के चौक चौराहा में प्रभात फेरी के आयोजन ल घलो करिन हे, जहां 26 जनवरी देश के 75वां गणतंत्र पर्व के आयोजन ह ग्राम पंचायत में चकाचक बने रिहिसे, जहां कोतासुरा स्कूल विद्यार्थी ननिहाल मन सांस्कृतिक रंगमंच कार्यक्रम में आयोजन में घलो शामिल हुइन हे, जहां स्कूल शिक्षक, शिक्षिका अउ समस्त ग्रामवासी, पंच, सरपंच के उपस्थिति हर घलो देखा गिसे। 26 जनवरी 75वां गणतंत्र दिवस के आयोजन में झंडा तोरण के पश्चात में स्कूली विद्यार्थी ननिहाल मन आयोजन में रंगमंच में अपन रंगारंग कार्यक्रम के प्रस्तुति ल घलो दीन हे, जहां देश के संविधान, आजाद भारत के वीर रत्न के गाथा ल कविता और कहानी रंगमंच के माध्यम ले अवगत कराइन हे, जहां रंगारंग सांस्कृतिक कार्यक्रम के भाव हर प्रस्तुति हर आयोजन में दिखत गिसे।